ए दे दूध लाई धरे हंव, तैं थोड़ी चढ़ाबे गुरुजी। चुप साला, मरवा डरबे का मोला? मैं नइ जांव रे ददा, एतेक जोर सांप के तीर तखार म चाब चुबाई दिही तेकर ले। तहूं ह ना गुरुजी, बड़ डरपोकना हस गा। ए सांप ह मत चाबे कहिके त हमन दूध लाई चघात हन, अउ चाब दिही कहिथस। गुड मॉर्निंग गुरुजी। हाँ, हाँ, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग। कइसे बे, आज जादा झन लइका मन नइ आए हे? ओ, का हे ना गुरुजी, आज नांग पंचमी हे ना, तेकर ले सब लइका मन दलहा चघे गे हे त नइ आए हे। ए दलहा चघे गे हे? वो का जाथे रे? ओ दलहा ह पहाड़ हे गुरुजी, ओकर ऊपर म भगवान रथे, ओकरे दर्शन करे ल जाथे सब झन पंचमी के दिन, आज नांग पंचमी हे त। त तुमन कइसे नइ गए बे? पर साल गे रहेन गुरुजी, अब्बड़ थकासी लगथे, लटपट चघे रहे हन। अउ ए साले छेदरी ह तो दू तीन दाना खा गे रहिस ऊपर ले, एही पाय के नइ गए हन हमन ए साल। अरे छेदरी, दलहा पहाड़ ले गिर गे रहे? हवन गुरुजी, गिर गे रहे हंव, ले दे के बांचे हंव, माड़ी कोहनी फूट गे रहिस साले ला। अरे छेदरी, मैं सुने हंव बेटा कि गांव एरिया म सांप ला दूध अउ लाई चघाथे कहिके। तैं एकदम सही सुने हवच, गांव म ना हमन दूध लाई चघाथन अउ ओला सांप ह खाथे। त चघा डरा रे। नइ चघाए हन गा, बिहनहा स्कूल कहिके पहिली स्कूल आगे हन, एती ले जाबो ना छुट्टी होही, त दूध लाई लेके जाबो तहां चघाबो। त महूं ल ले चलिहा ना रे तुंहर संग म, एदर महूं देखिहंव दूध लाई चघाथत कइसे चघाथत तेन ला। ले ना ठीक हे गुरुजी, मोर संग म चल देबे तैं ह। ले न बेटा चल दूहूं रे, तोरे संग म चल दूहूं। फेर काय काय सांप होथे रे एती बर? ढोड़िया, मुसलेड़ी, अजगर, डोमी, गउहां डोमी, पिरपिटिया, असढ़िया, अउ एक ठा अहिराज घलो होथे, जेन ह जादा चाबय तो नहीं, लेकिन अपन पूछी ले कोचक दिही ना, त आदमी पानी घला नइ मांगय। लेवन त चला रे, फेर अभी त स्कूल के छुट्टी नइ होय गा, त कइसे जाबो? अरे बेटा, आज तुंहर स्कूल के छुट्टी रे, चला सांप ला दूध लाई खवा के आथन। त गाड़ी म जाना हे कि पैदल जाना हे रे बेटा हवा? रेंगत जाबो गा, गाड़ी घोड़ा ओती नइ चलय। खेत खार म जाके डिलवा म चघाना रहिथे, ओही मेर रहिथे सांप मन। त तोर गाड़ी कहाँ चलही ओती बर? अरे ले ना रे त बेटा, रेंगते चल देबो रे, फेर चल, चला, जल्दी चला। तो अरे देख गुरुजी, ये डिलवा के ऊपर म सांप ह निकल के कइसे बइठे हे। हव रे बेटा, सहीच म बड़का सांप हे रे। ए दे दूध लाई धरे हंव, तैं थोड़ी चढ़ाबे गुरुजी। चुप साला, मरवा डरबे का मोला? मैं नइ जांव रे ददा, एतेक जोर सांप के तीर तखार म चाब चुबाई दिही तेकर ले। तहूं ह ना गुरुजी, बड़ डरपोकना हस गा। ए सांप ह मत चाबे कहिके त हमन दूध लाई चघात हन, अउ चाब दिही कहिथस। अरे त तहीं चघा दे ना रे। मैं ह तो चघाबेच करिहंव रे भाई, चघाएच ला तो आए हंव। ए टूरा खुदे डरपोकना हे गुरुजी, तभे कहत हे, तैं चघाबे का गुरुजी, अइसे कहिके, नहीं तो खुदे नइ चघा डरतिस, डरपोकना गतर के टूरा। चुप रे, छेछड़ी टूरी, मैं डराहूं। छेछड़ी काला कहे रे, रोगहा टूरा? अरे चुप रे, साले हवा। जेन जगह नहीं तेन जगह कांय कांय करत रहिथा। सोझ बाय चघावा दूध लाई ला, अपन अपन घर जावा, नहीं तो मरुआ मारिहंव, सात भाग जही तुंहर। मैं तो चुपे चुप चघात हंव गा, फेर टूरी मन के गोठ ला नहीं देखत हस, कइसे छुरिया कस चलत हे तेन ला। अरे बेटा, जादा बकबक बकबक झन कर, चल जल्दी चघा, तहां स्कूल जाबो तेहा। हव गुरुजी, अभी चघात हंव। हे नांग देवता महाराज, ए दे मैं तोर बर दूध लाई लाने हंव, एला खा ले तैं ह, अउ सुघर हमन ला आशीर्वाद दे दे के ए साल धान चाउर ह बने बढ़िया बढ़िया होवय, पानी कांजी गिरय, अउ कोनो ला तैं ह चाबे उबे मत रे भाई, अउ कोई दवा धोखा मत लाबे। वाह बेटा छेदरी, मोर दिल खुश हो गे रे, बहुत बढ़िया। अपन बर मांगेस त मांगेस, पूरा जनता बर घला मांगे हस। मोर बस चलय त आने वाला समय म तोला मैं गांव के सरपंच बना दंव। ए टूरी हो, अब तहू मन जल्दी जल्दी चघावा। हे नांग देवता महाराज, महूं ह तोर बर दूध लाई लाने हंव रे भाई, खा ले, अउ मोला चिन ले रे, कोनो दिन कोनो जगह मत चाबे, भेद डरबे त। अउ मैं तुहू ल जानत हंव कि तुंहरो दांत ह सुहलात होही, अउ चाबे के मन करिच डरही ना, त मोला मत चाबे, ओ टूरा छेदरी ल चाब लेबे मोर से तर। ए टूरी, ए तैं काय कहत हस? मारे हंव थपरा म त कनबोज्जा पाक जही तोर। बने तो कहत हंव रे, धरती के बोझ हरस तैं ह। तोला सांप ह चाब दिही ना, त एक झन बोझ कम हो जाबे धरती के। साले नहीं तो। अब मजा आइस हे टूरी। रोगहा नहीं तो राय राय मारे हस, राह ना अपन बाबू ल बताहूं। ए टूरी, तहूं ला जल्दी चघाना हे, चघा, नहीं तो तैं भाग जगह ले। चघात हंव रे भाई, चघात हंव। जय नांग देवता महाराज, ये ले। दूध लाई पी लेत हंव। डरा गे बे छेदरी, मारथे कहिके, टूरी ह धरे ले चघा के भाग गे। त बे देख ना, चाय चाय करथे। चला ना रे, तब दलहा पहाड़ जाबो चघे ला। थक जाबे गुरुजी, नहीं सकत तैं ह। सक जाहूं बे, चल चला। अरे ले चल ना बे, गुरुजी कहत हे त साले नहीं तो ओकर बात ला नहीं मानबे का? ले रे भाई चला, त मोला का हे।